स्वागत है आप सबका आज के इस ब्लॉग में। तो ये मेरी बाइक है जो 3-4 दिन से यहीं खड़ी है। तो ऑफिस में अपनी ये एक्टिवा लेके जा रहा हूँ। तो इसका टायर की प्रॉब्लम हुई पड़ी थी, तो ये इसका टायर है पूरी तरह से घिस चुका हुआ है। इसकी वजह से ये बाइक ये 3-4 दिन से ऐसे ही खड़ा रखा है, क्योंकि टाइम नहीं लग रहा है इसको लेकर आने के लिए। तो आज मैं जाऊंगा, अभी इसी काम के लिए निकल रहे हैं। टायर, इसका टायर लेने जा रहे हैं। तो टायर लेकर आते हैं, फिर इसका टायर नया डलवाते हैं। तो बाकी का आज आगे की वीडियो में आपको देखने को मिलेगा। किक तो स्टार्ट होना है। चल घरे चल चल कर लिया कर लिया कर लिया कर लिया। कैमरा को लगा दिया हमने उसके अपनी जगह पे। तो मेरा दोस्त भी आ गया ये। तो हम जा रहे हैं अभी इसके घर वापस दोबारा। इसने अपना लाइसेंस वगैरह उठाना है, तो फिर हम आगे चलते हैं घंटा घर की तरफ। हाँ, जगराता सिगरेट। ब्रेका ब्रेका कितने की है एरिया। मेरा बाइक तो चलो खराब खड़ा है, उसका टायर लेकर आना है। तो मैं अपने दोस्त की बाइक से ही जा रहा हूँ आज घंटा घर टायर लेने। इसकी ब्रेक ही नहीं है, रुक ही नहीं रहा। कैसे चलाता है भाई तू। चलिए बैठो। तो चलिए आज क्या करते हैं, सफ़र स्टार्ट। ज़्यादा लंबा तो नहीं है, नज़दीक ही है, क्योंकि इसकी ब्रेकें बहुत कम है। ओह, लाइट कहाँ से कर दो भाई। लाइट कहाँ से इसकी बंद होती है। भाई स्विच लगाया था कहाँ पे है। भरावा। हमारी बाइक में तो परमानेंट ऑन रहती है, लेकिन इसने अपने बाइक पे स्विच लगा रखा है बंद करने के लिए, तो इसलिए हमें पता ही नहीं है कि स्विच कैसे बंद होना है। बढ़िया, सड़ते सड़ते लॉगिंग चल रही है। वैसे पता तेनों कित्थों मिलना टायर। वो ਉੱਥੇ ਕਹਿੰਦੇ ਆ ਨਾ ਲੱਕੜ ਬਾਜ਼ਾਰ, ਪਤਾ यार तो यार ना हो गया हाँ हाँ। कि ਆਪਾਂ ਆਹੋ ਨਹੀਂ ਉਹ ਉਧਰੋਂ ਨਹੀਂ, ਇਹ ਉਧਰ ਹੀ ਆ। चल देखते हैं, ਉੱਥੇ ਜਾ ਕੇ देखते हैं ਆਪਾਂ। सुबह के 11 बज चुके, धूप बहुत तेज चढ़ रही है, गर्मी भी बहुत तेज लग रही है। इसको मैं ज़्यादा तेज भगा नहीं पा रहा क्योंकि इसकी ब्रेक नहीं है। हमने इसलिए पीछे वाली गली में ही निकाल लिया, जाम लगा हुआ था आगे। तो चलो इस गली में निकाल लेते हैं हम अभी, इस गली से निकाल लेते हैं। कोई नहीं, आके खाने हैं। इधर उधर ट्रैफिक लगा हुआ है, इधर सारी सड़क खाली पड़ी है, सारी मार्केट ही बंद पड़ी है आज। हैं? हाँ। हाँ,
किधर बड़ी है ना। जगह दे दो भराओ। यार की गल है, सारे पिंगे डंडे चलान लगे हुए हैं। आराम से चला लो भाई। वो तेरी सुई खराब है। वो इसकी बाइक की सुई खराब है ना। अच्छा, ये जो स्पीड मीटर वाली है ना, वो वाली खराब है, इसकी जीरो पे ही है। मैं कह रहा हूँ बाइक नहीं चल रहा। चल तो रहा है। ओए आ किधर ही हुआ यार, लग गया ये तो। अच्छा, थोड़ी सी स्पीड। अच्छा, ये प्रताप चौक आ गया। तो वैसे हर संडे का हमारा प्लान होता है कि कहीं ना कहीं हम जाते हैं। ज़्यादातर तो हम आलमगीर गुरुद्वारा साहिब ही जाते हैं। ज़्यादातर तो हमारा आलमगीर गुरुद्वारा साहिब ही होता है जाने का। लेकिन बात यह है कि आज टायर खराब होने की वजह से हम जा नहीं पाए। लेकिन वो ये टायर लेने जाना है ना, मेन टाइम तो उसी में खराब हो गया। अब वही लेने जा रहे हैं। अब उसमें कितना टाइम लग जाएगा पता नहीं। चलो देखते हैं, बाकी आप वीडियो में बने रहे, आपको पता चलता रहेगा कि क्या क्या होता है। इस बाइक को मैं ज़्यादा स्पीड से भगा नहीं पा रहा क्योंकि इसकी ब्रेक वगैरह ना इतनी ज़्यादा काम नहीं कर रही। बहुत ज़्यादा दबाने से, कस के दबाने से फिर लग रही है। इसलिए मैं इसको ज़्यादा तेज़ी से भगा नहीं पा रहा हूँ। लगा लो ये 30 या 40 की स्पीड होगी, इतने में ही चल ले रहा है। हौली हौली होएगा। बदला भरावा। कुछ नहीं तक है फिर सर। हाँ हाँ। गोलियां चला रहे गोलियां। तो लाइट वगैरह ऑन ही नहीं है ना, पुलिस खड़ी है। हाँ, तो लाइट्स वगैरह ऑन ही नहीं है। लाइट्स वगैरह संडे संडे ਨੂੰ ਅੱਜ ਪੁਲਿस भी छुट्टी कर गई लगता है ना। पुलिस भी छुट्टी पे है आज। ये सारी पुल के नीचे मार्केट है सस्ते सस्ते कपड़ों की। ये देखिए, ये ऐसे ही लगा के रखते हैं यहाँ पे। बहुत मार्केट है कि यहाँ से सारी मार्केट कपड़ों की आगे स्टार्ट होती है। कपड़ों की हर चीज़ की मार्केट है यहाँ पे आगे। वो सामने आगे घंटा घर है। तो ये रेलवे स्टेशन का मेन गेट है। यहाँ से एंट्री होती है रेलवे स्टेशन की। लुधियाना का रेलवे स्टेशन है ये। तो हमने यहाँ से लेना है यू टर्न। मैं कहा बाइक टायर की दुकान तो दिखी नहीं यार कोई उरे। उरे टायर की दुकान तो नज़र नहीं आई। नहीं तू बाइक का काम कराना इत्थों हो जाऊगा तेरा वधिया। सारा समान नालों नाल मिल जूगा इत्थों। मैं इत्थों कई बार 2-3 बार सर्विस भी करवाई है अपने बाइक की। कितने हाँ अरे प्रॉपर वो ਤਾਂ ਨਹੀਂ ਮਾਰਕੀਟ ਹੋਣੀ ਵੀ ਇੱਥੇ ਟਾਇਰ ਹੀ ਵਾਲੀ ਆ। हाँ किसे ਨੂੰ
ਹਾਂ ਕਿਸੇ ਨੂੰ ਪੁੱਛਦੇ ਆ। ਤੇ ਪਹਿਲਾਂ ਬਾਈਕ ਦਾ ਕਰਾਣਾ ਕੰਮ। ਨਹੀਂ ਨਹੀਂ, ਉਹ ਨਾਲ ਹੀ ਇੱਕ ਬੰਦਾ ਫ੍ਰੀ ਹੁੰਦੇ ਆ ਜਾਂਦੇ ਆ ਨਾਲ ਹੀ। ਮੈਂ ਕਰਾਇਆ ਨਾ 2-3 ਵਾਰ ਕੰਮ, ਇਹ ਸੁਹਾਨੀ ਬਿਲਡਿੰਗ ਦਾ ਹੈਗਾ ਇਹ। ਹਾਂ ਸੁਹਾਨੀ ਬਿਲਡਿੰਗ ਦਾ ਪਤਾ ਹੀ ਹੈ ਤੈਨੂੰ ਇਹ। ਪਾ ਦੇਣਗੇ, ਚੱਲ ਆਇਆ। ये है सोनी बिल्डिंग। तो यहाँ पे हमने इसके बाइक का काम करवाना है अपने फ्रेंड के। तो पूछते हैं क्या क्या काम होता है यहाँ पे। स्टॉपे वगैरह डलवाने हैं बाइक में। तो चलो। हाँ चाय वाली है। ਉਹਦੇ ਟਾਪੇ ਪਾਉਣੇ ਸੀ ਕੰਪਿਊਟਰ ਦੇ ਪਿੱਛੇ ਵਾਲੇ, ਜਿਹੜਾ ਸੈੱਟਾਂ ਵਾਲਾ ਨੇਲ ਵਾਲਾ। ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ। ਦਾ ਹੈਗਾ 200 ਦੇਖਣਾ ਪਏਗਾ, 2 ਮਾਡਲ ਹੁੰਦਾ। ਟੋਟਲ ਲੱਗੇ ਹੈਲਮਟ ਦਿੱਤਾ ਹੋ ਰਿਹਾ ਜਿੰਨਾ ਸੈੱਟ ਹੀ ਹੁੰਦਾ ਪੂਰਾ। ਸੈੱਟ ਹੁੰਦਾ ਠੀਕ ਆ। ਦਿਖਾ ਦੋਗੇ ਕਿਹੜਾ ਕਿਹੜਾ ਜੀ ਫਿਰ। ਯਾਰ ਮਾਡਲ ਦੇਖ ਲੈਣ ਦੇ ਮੁੰਡੇ ਨੂੰ, ਕਹੋ ਓਏ ਛੋਟੀ ਟੇਲ ਹੈ ਬੜੀ ਹੈ। ਬੜਾ ਲਾ 180 ਰੁਪਏ। ਜਿਹੜੇ ਸਾਈਡਾਂ ਵਾਲੇ ਹੀ ਉਹ ਵੀ ਹੈ ਸਾਈਡਾਂ ਵਾਲੇ। ਸਾਈਡਾਂ ਵਾਲੇ ਕਿਹੜੇ ਸਾਈਡਾਂ ਵਾਲੇ ਆ ਜਿਹੜੇ ਮੁੰਡੇ ਹੁੰਦੇ ਹੋਰੇ ਹੁਣ ਨਹੀਂ ਕਰਨੀ ਅੰਕਲ ਜੀ, ਬਾਅਦ ਚ ਕਰਦੇ ਕਿ ਨਹੀਂ ਕਰਨੀ। ਚਲੋ ਲੈ ਬਾਈ। ਇਹ ਤਾਂ ਲੱਗ ਰਿਹਾ ਉਹਦੇ ਨਾਲ। ਅੱਛਾ ਇੱਥੇ ਪੈਣੇ ਆ। ਅੱਛਾ ਅੱਛਾ ਆਹ ਵਾਲਾ ਆ। ਬਸ ਫਿਰ ਹੋਰ ਕੀ ਚਾਹੀਦਾ। ਲੈ ਵੀ ਕਰਦੇ ਭਰਾਵਾ ਸੈੱਟ। ਚਾਬੀ ਤਾਂ ਦੇ ਦੇ। ਮੈਂ ਕਿਹੜਾ ਘਰੇ ਲੈ ਯਾਰ ਤੇ ਟਾਇਰ ਵਾਲੀ ਮਾਰਕੀਟ ਕਿੱਥੇ ਹੈ ਯਾਰ? स्टेशन के सामने। स्टेशन के सामने ਉੱਥੇ ਤਾਂ ਮੋਲ ਆ। रेलवे स्टेशन के जस्ट सामने। ਜਿੱਥੇ ਐਗਜ਼ਿਟ ਹੁੰਦੇ ਆ ਉਹਦੇ ਸਾਹਮਣੇ ਕਿ ਐਂਟਰੀ ਵਾਲੇ ਪਾਸੇ? नहीं एंट्री वाले पास बिल्कुल सामने। अच्छा कितना टाइम लग जू उस्ताद? 15 लगे। ठीक है। ਤੂੰ ਫੜ ਕੇ ਛੱਡ। ਲੈ ਲੈ ਤੂੰ ਆਪਣੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ। ਬਸ ਕਰੀ ਜਾਂਦਾ ਕੰਮ ਕੋਈ। ਲੈ ਤਾਂ ਕਰ। ਵਾਹ ਜੀ ਖੁੱਲ ਗਿਆ ਕੰਮ। ਸੀਟੇ ਖੁੱਲ ਗਈ। ਬਾਈਕ ਹੋਵੇ ਨਾ ਜ਼ਿਆਦਾ ਵਧੀਆ ਨਾ, ਨੇੜੇ ਕਰਕੇ ਬੋਲਣਾ ਪੈਂਦਾ। ਇਹਦਾ ਚੱਕਰ ਆ। बेल्ट दिखाना यार। बेल्ट तो गई। बता भी ले लेते। इसके तेल ले आओ, सिक्के ले आओ। है स्क्रू ले आओ। स्क्रू तो है नहीं, पुराना पीस नहीं है, उसी में स्क्रू लगा रहा ਕੀ ਲਿਆਂਦਾ? है। आही है ना। ਆ ਕਿੱਦਾਂ ਦੇ ਪਏ ਦੋ? ਬਾਈਕ ਇਹਦਾ ਨਵਾਂ ਹੋ ਜਾਏਗਾ ਵਿੱਚ ਸਮੀਤ ਦਾ ਸਾਰਾ ਟਾਪਾ ਨਵਾਂ। ये सारी सोनी बिल्डिंग की मार्केट है। सारा स्किप करनी पड़नी।
ਪਰ ਇਹ ਵੀਡੀਓ ਬਣਾ ਲੈ। ਆਲੇ ਤਾਂ ਹੈਗੇ ਆ ਨਾ ਆਲੇ ਇਹ ਤਾਂ ਹੋਣੇ ਆ। ਦੇਖੋ ਨਾ GT 650 ਲੱਗੀ ਜਾਂਦਾ ਪਿੱਛੋਂ ਦੀ सीट उतरन पे। हाँ लग रहा है, लग रहा है ਕੀ छोटा तो नहीं लग रहा देखने में। ਆ ਦੇਖ ਉਹਦੇ ਆ ਗਿਆ ਸੈੱਟ। अच्छा मेरा हैंडल बाइक का कवर हो गया सी ना टेढ़ा, पता नहीं किसी ने कुछ किया होना वा या जिवें किसी ने चोरी करने की कोशिश की होनी। हैंडल ना ऐ खिंचा होया सीगा, मतलब अंदर नूं चला गया हैंडल मेरे बाइक का। तो उदों भी मैं इत्थे ही पवाया सीगा आगे, तो 150 रुपये का पिया हैंडल। पानी देखा क्लच क्लच धुप्प नहीं होती है ना, गर्मी भी बहुत आज। टूटा हुआ है इसने देखी जुगाड़ किया होगा। की गल होगी। मैं ये टूटा हुआ ना जुगाड़ किया होगा। ਆ ਵੀ ਲੈਣਾ ਪੈਣਾ। ये तो पूरा सीट में आएगा। ਅੱਛਾ ਸੀਟ ਪਊਗੀ ਨਵੀਂ। ਕੀ ਟੁੱਟਿਆ ਕੀ ਹੋਇਆ? ਅੱਛਾ ਆਹ ਸਾਰਾ ये किने जुगाड़ करता है। ਇਹ ਨਹੀਂ ਕਰਿਆ ਹੋਣਾ ਇਦਾਂ ਦੇ ਕਿਸੇ ਬੰਦੇ ਨੇ ਤਾਂ ਹੀ ਖੜ ਖੜ ਕਰਦਾ। ਤੁਹਾਡੇ ਤੋਂ ਨਹੀਂ ਪਊਗੀ ਆਹ ਚੀਜ਼ ਗੱਡੀ। ਪੁੱਛ ਲੈ ਸੀਟ ਕਿੰਨੇ ਦੀ ਹੈ। ਉਹਨੂੰ ਬੰਨ ਦੇ ਮੇਰੇ ਰੱਸੀ। चलो इसके बाइक का तो काम करवा लिया हमने, तो अभी हम जा रहे हैं टायर इसका, मेरे बाइक का टायर लेने। तो ये टायर की मार्केट तो हम पहुंच गए हैं, तो यही रास्ता तो बताया है, देखते हैं कहाँ पे है ये टायर के। दिख तो रहे हैं टायर वगैरह। और नवा टायर लेना है यार, कितों मिलेगा नया नवा नवा। और नवे टायर किधरों मिलणगे यार हैं। हाँ HF डिलक्स का लेना है, HF डिलक्स। कंपनी कौन सी लेना? कौन सी है बताओ, कैसे कैसे हैं। देसी हो। अच्छा, देसी होते हैं सारे। अच्छा कितने अलग लेना पिछला लेना? पीछे वाला पीछे वाला चौड़ा पालन नॉर्मली नॉर्मल 750 रुपये का जी। ਤੇ ਦੂਜਾ ਚੌੜੇ ਵਾਲਾ चौड़े वाला 60 रुपये। नॉर्मल 750 ਦਾ ਹੈ। मतलब वो देसी आप खुद बनाते हो है ना। हम नहीं बनाते सादा कंपनी। ਠੀਕ ਹੈ अच्छा अच्छा कोई बनाने लगे में तो सस्ता होता है, कंपनी का महंगा होता है। अच्छा अच्छा केड़ा लिए फिर जिसमें तेरे ਤੂੰ साथ ਦੇਖ तू दस। ਹੋਗਾ ਨਾ ਪਤਾ ਨਹੀਂ ਹੈ। नहीं वो कितनी देर तक चलेगा फिर वो? जाता है जी। ਕਾਫੀ ਦਿਨ दिन के साल नहीं कि दिन निकालता है कि साल निकालता है। फिर कितने चली जाना। मेरे को तो पे है ना, देखो ले और इन्ना को पूछता। हाँ हाँ
ਇੱਥੇ ਲਾਉਂਦੇ ਮੱਛੀ ਕੱਢਦੇ ਪਏ ਆ। ਚੱਲ ਇਹਨੂੰ ਪੁੱਛਦੇ ਖੜ ਜਾ ਮੈਨੂੰ ਆਂਦੇ ਫਿਰ ਪੁੱਛੀ ਆ ਜਾ ਤੂੰ ਪੁੱਛਦਾ ਸੀ ਆ ਕੇ ਨਾਲ ਮੈਨੂੰ ਥੋੜਾ ਕਨਫੀਡੈਂਸ ਫਿਰ ਵਾਲਾ ਢਿੱਲਾ ਆ। ਕੋਈ ਨਹੀਂ ਕਸਾ ਲੈਣੇ ਆ ਜਾ ਵੀਰੇ ਨਵੇਂ ਟਾਇਰ ਹੈਗੇ ਆਪਣੇ ਕੋਲੇ ਐਚਐਫ ਡਿਲਕਸ ਦਾ ਮਿਲ ਜਾਏਗਾ ਨਵਾਂ ਟਾਇਰ ਚਲ ਕਿੰਨੇ ਕੁ ਦੇ ਆ ਹਾਂਜੀ ਟਿਊਬਲੈਸ ਵੀ ਹੋਊਗਾ 10 ਜਿਹੜਾ ਲਾਉਣਾ ਟਿਊਬਲੈਸ ਕਿੰਨੇ ਦਾ ਅੱਛਾ ਇਹ ਕਿੰਨੇ ਕਿੰਨੇ ਪ੍ਰਾਈਸ ਦੇ ਸਾਰੇ ਕਿਹੜਾ ਕੀ ਪ੍ਰਾਈਸ ਇਹਨਾਂ ਦੇ ਲੱਗਦਾ ਰੇਟ ਤੁਸੀਂ ਡਿਜ਼ਾਈਨ ਦੇਖੋ ਕਿਹੜਾ ਪਾਣਾ ਮੈਂ ਰੇਟ ਦੱਸਦਾ ਆ ਸੀਟ ਜੇ ਐਮਆਰ ਜੇ ਟੀਵੀਐਸ ਹੈ ਜੀਕੇ ਵੀ ਟੀਵੀਐਸ ਹੈ ਕੋਟੀਨੈਂਟਲ ਦੀ ਸੀਟ ਹੈ ਹੈਵੀ ਹੈ ਬੜਾ ਫਰਕ ਤਾਂ ਹੁੰਦਾ ਨਹੀਂ ਨਾ ਵੀਰੇ ਕੋਈ 100 ਰੁਪਏ 50 ਰੁਪਏ 200 ਰੁਪਏ ਨਹੀਂ ਮਤਲਬ ਚਲਾਈ ਚ ਵੀ ਜਿਵੇਂ ਬਾਜ਼ਾਰ 'ਚ ਫੋਨ ਲੈਣ ਜਾਈਦਾ Oppo Vivo Samsung ਐਵੇਂ ਕੰਪਨੀਆਂ ਹੈਗੀਆਂ ਅੱਛਾ ਨਹੀਂ ਇਹਦਾ ਵੈਸੇ ਇਹਦਾ ਦੱਸੋ ਪ੍ਰਾਈਸ ਕੀ ਹੈ ਤੇ ਸੀਟ 1500 ਦੇ ਜੀ 1500 ਤੇ ਬਾਈਕ ਤਾਂ ਵੈਸੇ ਹੁਣ ਨਾਲ ਲਿਆਂਦਾ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਉਹ ਤਾਂ ਘਰੇ ਪੈਂਚਰ ਖੜਾ ਸਪਲੈਂਡਰ ਕਿਹੜਾ ਗਿਆ ਐਚਐਫ ਡਿਲਕਸ ਆ ਪਹਿਲੇ ਰੋਜ਼ ਦਾ ਕੰਮ ਅੱਛਾ ਅੱਛਾ ਸਾਰੇ ਬੈਗ ਨੇ ਤੇਰਾ ਮਰਜ਼ੀ ਆ ਬੜੇ ਯਾਰ ਰੋਜ਼ ਦਾ ਕੰਮ ਰੱਖ ਲਓ ਉਹਨਾਂ ਦੇ ਆਹੀ ਰਿਮ ਉਹੀ ਚੱਲ ਜਾਂਦੇ ਆ ਨਾ ਉਹ ਪੈ ਜਾਂਦੇ ਉਹਨਾਂ 'ਚ ਟਿਊਬ ਵਾਲਾ ਕਿੰਨੇ ਦਾ ਹੋਊਗਾ ਟਿਊਬ ਵਾਲਾ ਮੈਟਰੋ ਕੰਟੇਨਰ ਦਾ ਬਾਅਦ ਵਧੀਆ ਜੇ ਸਾਰਾ ਹੈਵੀ ਕਿੰਨੇ ਦਾ ਪਏਗਾ ਜ਼ਿਆਦਾ ਘਟਾ ਜ਼ਿਆਦਾ ਹੀ ਆ ਗਾੜੀ ਜ਼ਿਆਦਾ ਫਿਰ ਹੈਵੀ ਮੋਡ ਪਾ ਲਓ ਕੰਟੇਨਰ ਦਾ ਦੁਕਾਨ ਦਾ ਹੋਊਗੀ ਲਾਈ ਬੰਦਾ ਆਹੋ ਉਹਦੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਦੱਸ ਦੋ ਇਹ ਕਿੰਨੇ ਦਾ ਵਾ ਅੱਛਾ ਟਿਊਬ ਵੀ ਨਾਲ ਹੀ ਆ ਟਿਊਬ ਵੈਸੇ ਨਵੇਂ ਪਾਈ ਸੀ ਉਹ ਵੀ ਮੈਂ ਨਹੀਂ ਪਾਲੀ ਫਿਰ ਹਾਂ ਵਧੀਆ ਨਾ ਟਾਇਰ ਬੜਾ ਖਤਰਨਾਕ ਆ ਟਾਇਰ ਪੈਂਚਰ ਪੁੰਚਰ ਘੱਟ ਹੋਊਗਾ ਇਹ ਹਨਾ ਵਧੀਆ ਕਰ ਨਾ ਅੱਛਾ ਕਿ ਬਾਕੀ ਹੈ ਖਾਦੇ ਜਿੰਦੇ ਭਾਗੇ 50 ਲਿਖਣ ਨੂੰ ਮਿਲਨੇ ਮਿਲਨੇ ਅੱਛਾ ਇਹ ਪਤਾ ਹੈ ਉਹ ਜਿਹੜਾ ਮਰਜ਼ੀ ਪਾਓ ਪੈਂਚਰ ਤਾਂ ਹੋਈ ਜਾਂਦਾ ਮੈਟਰੋ ਤੇ ਹੀ ਹੈ ਜੇ ਚਲਾਈ ਜ਼ਿਆਦਾ ਗਈ ਨਾ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਹੈਵੀ ਦੇ ਦਿੱਤਾ ਦੀਦੀ ਮੈਂ ਦੇ ਸਕਦਾ ਸੀ ਹਾਂਜੀ ਮੇਰਾ ਸਿੰਪਲ ਹੁੰਦਾ ਅੱਛਾ ਜੀ ਉਹ ਹੈਵੀ ਹੁੰਦਾ ਉਹ ਵਾਲਾ ਕਿੰਨੇ ਦਾ ਵਾ ਫਿਰ ਹਾਂਜੀ 13.5 ਦਾ ਅੱਛਾ ਅੱਛਾ ਹੈਵੀ ਮੋਟਰ ਦੀ ਲੇਅਰ ਜ਼ਿਆਦਾ ਹੁੰਦੀ ਹੈ ਅੱਛਾ ਅੱਛਾ ਹੋਰ ਕੁਝ ਨਹੀਂ ਦੱਸੋ ਫਿਰ ਇਹਦਾ ਕੁਝ ਲੈਸ ਕਰਕੇ ਬੇਫਿਕਰ ਰਹੋ ਖਾਓ ਬਿਲਕੁਲ ਬੇਫਿਕਰ ਰਹੋ ਮੈਂ ਡੂਬ ਨਹੀਂ ਲੈਣੀ 150 ਡੂਬ ਵੀ ਦੱਸ ਕਰ ਦਾਂਗਾ 150 ਯਾਰ ਨਾਰਮਲ ਡੂਬ ਨਾ 300 ਹੀ ਦਿੰਦੇ ਆ ਲਵਾ ਕੇ ਨਾਲ ਵਾ ਤੇ ਆ ਹਾਂਜੀ लड़की दूं 50 रुपए दिए थे ना मैंने ਚਲੋ ਚਲ ਆ ਜਾ ਪਰ ਲਗਾ ਲਈ ਹੁਣ ਕੈਮਰਾ ਅੱਗੇ ਕਿ ਨਾ ਲਾਲਾ ਉੱਥੇ ਵੀ ਜਾਣਾ ਹਲੇ अच्छा वापस जाना तो ये टायर तो हमने ले लिया है तो बाइक ये चला रहा है तो मैं पीछे बैठा हूँ तो देख के ओ गर्मी और लस्सी लस्सी भी 10 केड़ी लस्सी पीनी सरदार ਇਹ ਬਲਾ ਆਪਣਾ ਸਮਾਨ ਲੈ ਲੈ चल अब मोड़ ला पीछे हाँ ਬੜੀ ਜਲਦੀ तो ये मार्केट है मसाला और ड्राई फ्रूट्स की होलसेल की मार्केट है ये घंटाघर में तो मेरा फ्रेंड यहाँ पे गया है हम सामान लेने अपने लिए कुछ कितनी देर होगी यहीं पे खड़ा हूँ उसका वेट करे जा रहा हूँ लेकिन वो आ ही नहीं रहा तो आया यार टायर लेके मैं यहाँ पे खड़ा हूँ वेट कर रहा हूँ उसका ਖੜ ਜਾ ਆਣ ਦੇ तो अभी हम खड़े हैं टाई डलवाना है ਚੌੜਾ ਹੈ ਨਾ ਪੈ ਤਾਂ ਜਾਊਗਾ ਪਰ ਹਾਂ ਬਾ ਠੀਕ ਆ हाँ, तो देख लिया अंकल ने नंबर चेक कर लेना 18 नंबर पैना वा
ਨੰਬਰ 18 ਉਹ ਸਹੀ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਅੱਛਾ ਜੀ। ਉੱਥੇ ਮਤਲਬ ਹੈ ਨਾ। ਅੱਛਾ ਨੰਬਰ ਸਹੀ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਵਾ। ਇਹਦਾ 18 ਵਾ। 18 17 ਹੋਵੇ ਜਾਂ 19 ਉਹ ਨਹੀਂ ਪੈ ਸਕਦਾ। ਓਕੇ ਅੱਛਾ ਅੱਛਾ। ਪੂਰਾ ਪੂਰਾ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਬਾਕੀ ਤਾਂ ਮੋਟਾਈ ਹੁੰਦੀ ਹੈ ਥੋੜੀ ਉਹਦੀ ਘੱਟ ਵੱਧ ਚੱਲ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਜਿਹੜਾ ਦਾ ਸਾਈਜ਼ ਆ ਉਹ ਪ੍ਰੋਪਰ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਉਹ ਨਹੀਂ ਚੱਲਦਾ ਘੱਟ। ਅੱਛਾ ਜੀ। ਅੱਛਾ ਉਹ ਲੱਕੜਾ ਡਾਲ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਸੀ 20 ਸਾਲ ਉੱਤਰ ਕੇ ਜੀ 3 ਸਾਲ ਹੋ ਗਏ। ਕਾਲ ਵਾਲੇ ਬਾਬੇ ਦੇ ਸਾਹਮਣੇ। ਕਾਲ ਵਾਲੇ ਬਾਬੇ ਸਾਹਮਣੇ ਹਾਂ। 20 ਸਾਲ ਤੋਂ ਉੱਤਰ ਕੇ। ਅੱਛਾ ਉੱਥੋਂ ਕਦੋਂ ਚੱਕੀ ਲੈ ਜਾਂਦੀ ਚੇਂਜ ਕਰੀ ਫਿਰ? ਉੱਥੇ ਤਾਂ ਹੋ ਗਏ 23 ਸਾਲ ਉੱਥੋਂ ਦਾ। ਅੱਛਾ ਤੇ ਫਿਰ 3 ਸਾਲ ਦੇ ਗੋਬਲਿਆਂ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਸੀ। ਓਕੇ ਤੇ 20 ਸਾਲ ਤੋਂ ਉੱਪਰ ਐਕਸਟਰਾ ਹੋ ਗਏ। ਠੀਕ ਆ ਠੀਕ ਆ। 20 ਸਾਲ ਉਰੇ ਹੋ ਗਏ? ਵਿਆਹ ਹੀ ਦੁਕਾਨ ਤੇ 20 ਸਾਲ ਹੋ ਗਏ। ਅੱਛਾ 20 ਸਾਲ ਹੋ ਗਏ ਇਸ ਦੁਕਾਨ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ? ਬੱਲੇ। ਮੱਲਾ ਕੋਲ ਲਾਗੇ ਹੀ ਰਿਹਾ। ਹਾਂਜੀ ਸਾਡੇ ਤਾਂ ਸਾਰੇ ਜਿਵੇਂ ਤੁਹਾਡੇ ਡੈਡੀ ਆਉਂਦੇ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਆ ਕੇ ਤੁਹਾਡੇ ਬੱਚੇ ਆਉਂਦੇ ਨੇ ਜਿਹੜੀ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕੀਤੀ। ਸਹੀ ਗੱਲ ਹੈ ਸਹੀ ਅੱਛਾ ਗੱਲ। ਜੀ। ਪੀੜੀਆਂ ਆਈਆਂ। ਕਾਫੀ ਜ਼ਿਆਦਾ ਹੀ ਜਾਣ ਪਛਾਣ ਹੋ ਗਈ ਅੰਕਲ ਦੀ। ਜ਼ਿਆਦਾ ਹੁਣ ਸਾਡੇ ਜਵਾਕ ਹੋਣਗੇ। ਤਿੰਨ ਪੀੜ੍ਹੀਆਂ ਦੇ ਤੁਸੀਂ ਕੰਮ ਕੀਤਾ ਫਿਰ ਹੈ? ਪੰਚਰ ਲਾ ਦੇ ਪੱਕੇ। ਸਾਰੀ ਪੱਕੇ ਪੈਂਚਰ ਲਾਤੇ ਤਿੰਨ ਪੀੜ੍ਹੀਆਂ ਦੇ। ਤਾਂ ਲੈਣਾ ਕੰਮ ਹੁੰਦਾ ਕੋਈ। ਦੇਖੋ ਤਾਂ ਸਹੀ ਹੈ ਨਾ ਮਾਰਕੀਟ ਵੀ ਦੇਖੀ। ਕਿਹੜਾ ਨੰਬਰ ਆਣਾ? 275 275 18 ਮਤਲਬ ਉਹਦੇ। 275 ਪਤਲਾ ਸਾਈਜ਼ ਥੋੜਾ। ਅੱਛਾ ਜੀ। ਤੇ 18 ਦਾ ਜਿਹੜਾ ਇਹਦਾ ਮੇਨ ਸਾਈਜ਼ ਦਾ 18। ਸੱਟ ਕਿੱਦਾਂ ਲੱਗ ਗਈ ਅੰਕਲ ਜੀ? ਉਹ ਨੌ ਖੜ ਗਿਆ ਜੀ ਲੱਗਿਆ ਉਹਦੇ ਤੇ। ਕੱਲ ਦੇ ਸੱਟ ਲੱਗੀ ਹੋਈ ਹੈ। ਨੌ ਪੱਟਾ ਗਿਆ ਤੇ ਡਾਕਟਰ ਸਾਰੇ ਖੜਦਾ। ਸਾਰੇ ਹੀ ਕੱਢਤਾ? ਇਹਨੂੰ ਇਦਾਂ ਠੀਕ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਅੱਛਾ। ਅੱਛਾ ਆ ਟਿਊਬ ਵੀ ਨਵੀਂ ਪਵਾਈ ਸੀਗੀ ਆ ਵਾਲੀ, ਹਜੇ ਫੇਰ ਪੈਂਚਰ ਹੋ ਗਿਆ। ਮੈਂ ਤਾਂ ਹੀ ਟਾਇਰ ਨਵਾਂ ਲੈ ਕੇ ਆਂਦਾ। ਟਿਊਬ ਵੀ ਨਵੀਂ ਹੈ ਇਹ। ਇਹਨੂੰ ਵੀ ਸਾਂਭ ਕੇ ਰੱਖ ਲਾਂਗੇ ਹਨਾ। ਵੈਸੇ ਤਾਂ ਪੈ ਤਾਂ ਜਾਊਗੀ ਜੇ ਬਾਅਦ ਚ ਪੈਣੀ ਪਾਣੀ ਹੁੰਦਾ ਟਾਇਰ। ਕਾਫੀ ਘਸਿਆ ਪਿਆ ਨਾ ਟਾਇਰ ਤਾਂ ਹੈ ਹੀ ਨਹੀਂ। ਚੱਲਣ ਵਾਲਾ ਹੈ ਨਹੀਂ ਨਾ ਟਾਇਰ ਇਹ। ਚੰਗਾ ਹੀ ਅੰਦਰ ਬੜਿਆ ਪਿਆ। ਤੇ ਜਾਣਾ ਕੀ ਕੋਈ ਸੁਣਿਆ ਹੈਗਾ ਇਹਦਾ ਵੈਸੇ ਨਾ ਸਾਡੇ ਲੁਧਿਆਣੇ ਚੱਲਣ ਦੇ ਕੰਮ ਨਹੀਂ ਹੈਗਾ। पता करना है कि जब लेक पूरा पड़ गया जैसे बर्मा घुमा के टायर दे चंडीगढ़ वगैरह मॉडल टाउन चले जाके उधर चलते हैं। ਤੁਹਾਡੇ ਉਧਰ ਵੀ ਪੈਂਚਰ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ, ਹਿਮਾਚਲ ਚ ਵੀ ਤੁਹਾਡੇ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਪੈਂਚਰ। ਆਪਣੇ ਇੱਥੇ ਸੜਕ ਹੀ ਬਹੁਤ ਘੈਂਟ ਜਿਹੜੇ ਅਸੀਂ ਰਹਿਣਾ ਲੜਦੀ ਆ ਘਰ ਘਰ ਤੱਕ ਕਾਰ ਕਰਨੇ ਆ ਤੇ ਫਿਰ ਪੂਰਾ ਇੰਨਾ ਖਿੜਿਆ ਜਾਂਦਾ ਹੁੰਦਾ ਭੈਣ ਜੋ ਕਰਕੇ ਲਿਆਂਦੇ ਆਹ ਗਲੀਆਂ ਗਲੀਆਂ 'ਚ ਤਾਂ ਬੁਰਾ ਪਿਆ ਰਹਿੰਦਾ। ਪੂਰੀ ਕਰਕੇ ਹੋਰ ਇਸ ਕਰਕੇ ਜਿਹੜੀ ਇੱਥੇ ਇੰਨਾ ਕੰਮ ਜਾਂਦਾ। ਗਲੀ ਗਲੀ ਚਾਰ ਫੈਕਟਰੀਆਂ। ਨਾਜਾ ਦੀ ਹਵਾ ਕਹਿੰਦੇ ਗਲੀ ਤੇ ਗਲੀ ਚ 4 ਫੈਕਟਰੀ ਮੈਂ 4 ਘੱਟ ਹੈ ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਥੋੜਾ ਮੋਟਾ ਕੰਮ ਬਣਾਇਆ ਮੈਂ ਤਾਂ ਘਰ ਜਿਹੀ ਹੁਣ ਤਾਂ ਕਰਦੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਤੁਹਾਡੇ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਖਾਣੇ ਬਾਹਰ ਕਰਦੀਆਂ ਨਾ। छोटे से अंतराल के बाद ਕੀ ਐਰੋ ਦਾ ਨਿਸ਼ਾਨ ਤਾਂ ਕੀ ਆ? ਉਹ ਦੇਖ ਕੇ ਪਾਣਾ ਪੈਂਦਾ ਜੀ। ਸਿੱਧਾ ਉੱਠਾ ਗੁੱਡੀਆਂ ਕਿੱਦਾਂ ਗੁੱਡੀਆਂ ਮਤਲਬ? ਗੁੱਡੀਆਂ ਤੇ ਐਵੇਂ ਚੱਲੂਗਾ। ਅੱਛਾ ਹਾਂ ਆ ਰਿਹਾ।
अच्छा बड़ी इन्ना जो भी है चीज़ा का होंगे है ध्यान तो रखना है ना। देखते नहीं है अच्छा अजकल देखते नहीं सीधे ही पा देंगे सादा सवाल जावे तो चेक करके बगैर नहीं होना अच्छा जी तो काफी ठीक है ना ये तो लैपटॉप का ट्रैक करना है 9 लाख हमारे 9 लाख शुरू है ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਐਂ ਸੀਗਾ ਪੈਣਾ ਨਹੀਂ ਟਾਇਰ ਮੈਨੂੰ ਟਾਇਰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਵੱਡਾ ਲੱਡਾ ਲੱਗੀ ਜਾਂਦਾ ਸੀਗਾ ਹੈ ਜਿਹੜਾ 18 ਨੰਬਰ 18 ਹੀ ਅੱਛਾ ਹਾਂ ਤਾਂ 17 ਪੈਸਾ ਦਾ ਨਾ ਹੀ 19 ਪੈਸਾ ਦਾ ਮੋਟਾ ਬਦਲਾ ਪਾ ਸਕਦੇ ਸੀ ਇਹ ਬਦਲਾ ਪਾ ਲਓ ਜਿਵੇਂ ਉਹ 275 ਦਾ 300 ਦਾ 90 ਬਸ ਇਹਦੀ ਲੇਅਰਾਂ ਜ਼ਿਆਦਾ ਨੇ ਨਾ ਟਾਇਰ ਮੋਟਾਈ ਜ਼ਿਆਦਾ ਇਹਦੀ ਹਨਾ ਇਹ ਬਟਾਈ ਯਾਰ ਤਾਂ ਕਰਕੇ ਹਨਾ ਵਧੀਆ ਟਾਇਰ ਦੇਖਣ ਨੂੰ ਉਦਾਂ ਸਹੀ ਹੈ ਇਹ ਨੌਲੇ ਨੂਲੇ ਘੱਟ ਸੀ ਨਾ ਅਸੀਂ ਤਾਂ ਬਸ ਦੇਖ ਕੇ ਲੈ ਆਏ ਵੈਸੇ ਇਹ ਜਿਹੜੀ ਲੈਟ ਹੈ ਸਭ ਤੋਂ ਵੱਧ ਹੈਗੀ ਐਮਆਰਐਫ ਦੀ ਉਸ ਤੋਂ ਉੱਪਰ ਕੋਈ ਟਾਇਰ ਐਮਆਰਐਫ ਦੀ ਲਾਈਟ ਅੱਛਾ ਠੀਕ ਹੈ ਯੂਕੇ ਹੈ ਇਹ ਬੇਕਰ ਸਭ ਬੇਕਾਰ ਨੇ ਅੱਛਾ ਉਹ ਵੀ ਐਮਆਰਐਫ ਸਭ ਤੋਂ ਟੌਪ ਇਹ ਟੀਵੀਐਸ ਹੋ ਗਏ ਰੋਡ ਫੜ ਕੇ ਜਾਂਦੇ ਦੇਖੋ ਮੈਟਰੋ ਦਾ ਉਹ ਕਿੰਨੇ ਦਾ ਆਉਂਦਾ ਵਾ ਮੈਟਰੋ ਦਾ ਉਹ ਕਿੰਨੇ ਦਾ ਆਉਂਦਾ ਫਿਰ ਐਮਆਰਐਫ ਦਾ ਸੇਮ ਪ੍ਰਾਈਸ ਹੀ ਆ ਕਿ ਮਹਿੰਗੇ ਜ਼ਿਆਦਾ ਨੇ ਇਹ ਹੈ ਵੀ ਦੂਜਾ ਇਹ ਕਿੰਨਾ ਲੈ ਕੇ ਆਣੀ ਇਹ ਸਾਡਾ 1500 ਦਾ ਆ ਗਿਆ ਇਹ ਟਿਊਬ ਨਾਲ ਪਾ ਕੇ ਉਹ ਕਣਾਈ ਕਰਦੇ ਉਹ ਵੀ ਸਰਦਾਰ 1800 ਰੁਪਏ ਦਾ ਪੈਣਾ ਨਹੀਂ ਉਹਦਾ ਜਿਹੜਾ ਨਾਰਮਲ ਸੀਗਾ ਉਹ 1350 ਦਾ ਸੀਗਾ ਤੇ ਸੀਏਟ ਕੰਪਨੀ ਸੀ ਯਾਰ ਉਹ ਪਤਾ ਨਹੀਂ ਆਹੋ ਜਿਹੜਾ ਵੀ ਸੀਗਾ ਮਤਲਬ ਨਾਰਮਲ ਘੱਟ ਹੈ ਐਮਆਰਐਫ ਨੂੰ ਉਹਨੇ ਇਹ ਪੁੱਛਿਆ ਨਾ ਕਹਿੰਦਾ ਵੀ ਚਲਾਈ ਜ਼ਿਆਦਾ ਤੁਹਾਡੀ ਕਿ ਘੱਟ ਆ ਮੈਂ ਕਿਹਾ ਜ਼ਿਆਦਾ ਹੀ ਆ ਚਲਾਈ ਫਿਰ ਉਹਨੇ ਆਹ ਵਾਲਾ ਦੇਤਾ ਫਿਰ ਸਭ ਤੋਂ ਟੌਪ ਦੇ ਐਮਆਰਐਫ ਨਾਲ ਉੱਪਰ ਕੋਈ ਟਾਇਰ ਨਹੀਂ ਹਾਂ ਬੱਲੇ ਗੁਪਤਾ ਜੀ ਕੀ ਹਾਲ ਨੇ ਬਹੁਤ ਜਲਦੀ ਜਾਣ ਲੱਗ ਗਿਆ ਤੂੰ ਗਾਉਂ ਹੁਣ ਐਮਆਰਐਫ ਦੀ ਸਭ ਤੋਂ ਟੌਪ ਦੇ ਕੇ ਸੀਏਟ ਫਿਰ ਅੱਛਾ ਟਿਊਬ ਵੀ ਆਉਂਦੀ ਹੈ ਐਮਆਰਐਫ ਦੀ ਅੱਛਾ ਉਹਦੀ ਅੰਕਲ ਉਹੀ ਕਹਿ ਰਹੇ ਨਾ ਕਿ ਟਾਇਰ ਵਾਲਾ ਕਰੋਗੇ ਟਿਊਬ ਵਾਲਾ ਤਾਂ ਟਿਊਬ ਨਾਲ ਹੀ ਲੱਗੇਗੀ ਵੈਸੇ ਟਿਊਬ ਚੈੱਕ ਕਰਨ ਦੀ ਤਾਂ ਲੋੜ ਨਹੀਂ ਸੀਗੀ ये हमारा पुराने वाला टायर पड़ा है हालत देखो टायर की कितनी ख़राब हुई पड़ी है तो ये हमने बाइक का टायर नया डलवा लिया था ये टायर नया टायर है ये तो अब हमारी आगे की राइड्स वगैरह शुरू होंगी जो हम कुछ लॉन्ग राइड्स वगैरह करेंगे कुछ कहीं दूर पहाड़ों वगैरह पे निकलेंगे तो वो तो चलो आगे की है तो आप बने रहे आगे की वीडियोस में देखने के लिए तो सब्सक्राइब वगैरह कर देना तो आगे फिर जो वीडियोस आपको आएंगी देखने को मिलेंगी। ये बाइक के टायर की वजह से रुका हुआ था तो ज़्यादा दूर नहीं जा सकते ना पहले वाला टायर बहुत घिसा हुआ था अब काफ़ी मोटे वाला टायर डलवाया है तो ये बिना पंचर हुए फिर काफ़ी लंबा चलेगा। तो चलो इस ब्लॉग को हम यहीं पे ख़त्म करते हैं चलो ठीक है जी।